समय बदल गईल, समय के परिचय बदल गईल, बाकी ना बदलल ई हमार जूता पालिश वाला ब्रश। बाबूजी के कहला पर 1997 में होली के घड़ी छपरा के मुसपेल्टी चौक के एगो दुकान से 16 रुपया 50 पैसा में कीन के ले आईनी। तब हम 7वां क्लास में पढ़त रहनी। आज 28 साल से ऊपर होके जा रहल बा, बाकी एकर साथ अभी ले ना छूटल। होली बदल गई, होली बदल गई, होली के रंग बदल गई, बाकी ना बदलल ई हमार जूता पालिश वाला ब्रश। ई कितना हाली घरे में भुला गई, लागल कि अब दोबारा ना मिली, बाकी कौनो कोना में चुपचाप पड़ल, इंतजार करत भेंटा गई। लोग बदल जाई बाकी हम ना बदलब, लोग बदल जाई बाकी हम ना बदलब, ई बात समझा गई। बाबूजी ना रहनी, बाबूजी ना रहनी, अब माई भी चल गई, अब माई भी चल गई, बाकी आज भी उतने चाव से अपन कर्तव्य निभा रहल बा। आज जे बदरंग बा ओकरा के रोज चमका रहल बा, रोज चमका रहल बा। का जाने कब ले साथे रही। ई सवाल कबो कबो बेचैन कर रहल बा, कबो कबो बेचैन कर रहल बा, बाकी इहे नु जिंदगी ह जे आज गिरल बा वो उठ के फेर संभल रहल बा, उठ के फेर से संभल रहल बा। कबो ना बदली ई हमार जूता पालिश वाला ब्रश, ई हमार जूता पालिश वाला ब्रश।